अस्सलामुअलैकुम दोस्तों, सोप सीरियल 2 बजे ईंदड़ नई एपिसोड में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे हिन जी तफ़सीलात ॼाणण लाइ जेकॾहिं इहे असांजे चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, जीअं हर ईंदड़ नई ख़बर जल्द खां जल्द अवां ॿाहिरनि ताईं मुहैया थी सघे। दोस्तों, हाणे हलूं था ड्रामे जी तफ़सीलात जी तरफ़। तव्हांखे ॾेखारियो वेंदो त ईंदड़ नई एपिसोड में मुराद वारा जेको आहे मीर शाहनवाज़ मंसूर ख़ान वटि वेंदा। तव्हांखे ॿुधाए हलूं त जेको आहे मंसूर ख़ान उन्हनि खे चवंदो त जेका ॻाल्हि तव्हांखे ख़बर पई आहे हक़ीक़त हिन ॻाल्हि में का बि न आहे, या सरासर कूड़ आहे। ऐं वरी तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त रहसन वारा हिकु नई चाल चलंदा ऐं उन में तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मंसूर ख़ान खे चवंदा त तूं अली ख़ान खे मारे छॾ ऐं होॾऊं जेको आहे सो असांजी भेण जो तलाक वठि त उनजी शादी असां तोसां करायूं। हक़ीक़त में उनखे हू ज़लील करणु था चाहिनि। ऐं होॾो वरी तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त मीर शाहनवाज़ ख़ान नई चाल चलंदो ईंदड़ नई एपिसोड में तव्हांखे ॾेखारियो वेंदो त जेको आहे सो मीर शाहनवाज़ ख़ान पंहिंजे साथियुनि खे चवंदो त जीअं रहसन वारा हेॾे होॾे पाण में अचनि त जेको आहे सो तव्हां मिठल खे गोली हणी छॾिजो, जीअं सॼो क्रेडिट जेको आहे सो हिन जेको आहे सो मुराद वारनि ते वञे ऐं उन्हनि जो जहिड़ो अञा वधी वञे। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त ईंदड़ नई एपिसोड में मुराद वारा पहिरों ॾींदा चवंदा त आख़िर ॾिसूं त इहे मिठल वारा साथी कंहिंजा आहिनि ऐं उन्हनि खां सॼी हक़ीक़त पुछण जी कोशिशि कंदा। ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त आख़िरकार जेको आहे मंसूर ख़ान सां बि मिलण जी कोशिशि कंदा ऐं उन्हनि खां हक़ीक़त पुछण जी कोशिशि कंदा त आख़िर मसिलो छा आहे। बिल आख़िर जेको आहे सो हक़ीक़त जी ख़बर वञी जेको आहे सो मिठल वारनि खां पवंदी त हक़ीक़त छा आहे। दोस्तों, तव्हांखे मुंहिंजो रिपोर्ट कीअं लॻो कमेंट में पंहिंजो राय ॾींदा। वठंदासीं इजाज़त, मिलंदासीं नए वीडियो में। तेसिताईं रखंदा पंहिंजो ख़्यालु, ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।